पियवा को रूटीन भइल बा देखले कोई दिन भइल बा। पियवा को रूटीन भइल बा देखले कोई दिन भइल बा। बढ़ता कोरोना के कमानो इलाज नइखे कबले बनी टीका कोरोना के मोदी जी। पियवा बिना हमारो राहत नइखे कबले बनी टीका कोरोना के मोदी जी। पियवा बिना हमारो राहत नइखे। पियवा को रूटीन भइल बा देखले कोई दिन भइल बा। पियवा को रूटीन भइल बा देखले कोई दिन भइल बा। बढ़ता कोरोना के कमानो इलाज नइखे कबले बनी टीका कोरोना के मोदी जी। पियवा बिना हमारो राहत नइखे कबले बनी टीका कोरोना के मोदी जी। पियवा बिना हमारो राहत नइखे। जहिया से आइल बा कोरोना महामारी रोजी रोटी छीन गइल बढ़ता लाचारी। जहिया से आइल बा कोरोना महामारी रोजी रोटी छीन गइल बढ़ता लाचारी। कैसन महामारी आइल दुनिया तबाह बा करी है कुछ मोदी जी सबका विश्वास बा। करी है कुछ मोदी जी सबका विश्वास बा। जियल मुश्किल भइल बा पियवा को रूटीन भइल बा। जियल मुश्किल भइल बा देखले कोई दिन भइल बा। बढ़ता बीमारी हमरा कुछ बुझात नइखे कबले बनी टीका कोरोना के मोदी जी। पियवा बिना हमारो राहत नइखे कबले बनी टीका कोरोना के मोदी जी। पियवा बिना हमारो राहत नइखे। दिन पर दिन बढ़ल जाता कोरोना पियवा के सोची सोची आवत रोना। दिन पर दिन बढ़ल जाता कोरोना पियवा के सोची सोची आवत रोना। ऐसन महामारी आइल बढ़ल परेशानी कबले खत्म होई कोरोना के कहानी। कबले खत्म होई कोरोना के कहानी। गली मोहल्ला सील भइल बा पियवा को रूटीन भइल बा। गली मोहल्ला सील भइल बा पियवा को रूटीन भइल बा। कैसन कोरोना बाटे कुछ बुझात नइखे कबले बनी टीका कोरोना के मोदी जी। पियवा बिना हमारो राहत नइखे कबले बनी टीका कोरोना के मोदी जी। पियवा बिना हमारो राहत नइखे। पियवा को रूटीन भइल बा देखले कोई दिन भइल बा। पियवा को रूटीन भइल बा देखले कोई दिन भइल बा। बढ़ता कोरोना के कमानो इलाज नइखे कबले बनी टीका कोरोना के मोदी जी। पियवा बिना हमारो राहत नइखे कबले बनी टीका कोरोना के मोदी जी। पियवा बिना हमारो राहत नइखे।
पियावा को रोटीन भइल बा देखले कोई दिन भइल बा पियावा को रोटीन भइल बा देखले कोई दिन भइल बा बढ़ता कोरोना के कमानो इलाज नइखे कबले बनी टीका कोरोना के मोदी जी पियावा बिना हमारो राहत नइखे कबले बनी टीका कोरोना के मोदी जी पियावा बिना हमारो राहत नइखे।